दिलावर खबर न है तो रोशनी के कंहिं अगवा कयो आ। इहा मुसीबत भी असांजे नसीबनि लाइ वेठी हुई। मीरा इहो छा थी चव? तू साइण रोशनीअ खे मुसीबत थी चव? ॿियो न त दिलावर, जेकर इहो मसलो न थिया त हिन महल ताईं ससी ऐं बहादुर जी शादी भी थी वञे आ। न मीरा, ईअं न आहे। जॾहिं रब चाहियो न त ससु ऐं बहादुर जी शादीअ खे दुनिया जी का भी ताक़त रोके नथी सघे। हाँ, बाक़ी हिन मसाले जे करे तुंहिंजी ऐं मुंहिंजी मंगणी रुकजी वई आहे। जेकर इहा कावड़ अथई न त सिधी ॻाल्हि कर। न दिलावर, मूंखे कावड़ छो हूंदी? सुठो थियो त पंहिंजी मंगणी न थी। जेकॾहिं असांजी मंगणी थी वञे हा त हीअं गॾु तोसां वेही करे कचहरी करे सघां हा छा? हाँ मीरा, तू सच थी चवे। असां पाण पंहिंजे मथां रीतुनि ऐं रस्मुनि जा पहिरां आणी छॾिया। दिलावर, सच त इहो आहे त रोशनी जे अगवा थियण सबब असां ॾाढो मुतासिर थिया आहियूं। थियण त ईअं घुर्जे हा त ज़िंदगी जो कार वहिंवार हलंदो रहे हा। असांजू शादी न रुकजनि हा दिलावर। बस मीरा, छा थो करे सघे? असां पाण पंहिंजे मथां पाबंदियूं हणी छॾियूं। मीरा, दुआ कर त साइण रोशनी मिले त असां ॿई शादी करे सुख जो साह खणूं। ऐं हा दिलावर, हिकु ॻाल्हि ॿुधी छॾ, शादी थियण खां पोइ मां तोखे ॿेले में वञण कोन ॾींदसि। मीरा, तोखे छॾे मां काॾे बि कोन वेंदुसि। सॼो ॾींहुं तोसां गॾु घर में वेठो हूंदुसि। अच्छा, त पोइ साईं जन ईअं कोन चवंदा मां दिलावर आहियां, दिलावर, कच्चे जो दिलावर? न मीरा, पोइ मां ईअं चवंदुसि त मां दिलावर आहियां, दिलावर, मीरा जो दिलावर। चङो मीरा, मां हाणे हलां थो। हाशिम बाब फोन कई आहे त जल्दी बंगले ते पहुच। थी सघे थो त साइण रोशनी जो को पेर निशान मिलियो हुजे। ठीकु आहे, अल्लाह साईं तोखे पंहिंजी अमान में रखंदो। ठीकु आहे। बंगुल खान, ज़माने जी का ख़बर चार थी? सॼो ॾींहुं बंगुले में पियो। ॿाहिरि छा पियो थिए का ख़बर चार अथई? हाजी शरीफ, बंगुल खान के 70 अखियूं थी। 70। तो पोइ इहा बि त ख़बर हूंदी न त तो वारो इहो मोबी पुटु अॼुकल्ह किथे पियो थो वक़्तु गुज़ारे? हाजी शरीफ, चवण छा थो चई? खोले ॿुधा, गंद छो कयो अथई? सिधी ॻाल्हि छो नथो ॿुधाए? मंगुल खान, अॼुकल्ह तवारे ने पुट साजिदड़ खे पर निकिरी आया अथई, पर वते तो असांजे दुश्मननि सां गॾु घुमंदो। हाणे बि सरदार शाह ज़मान जे बंगले ते वेठो अथई। हाजी शरीफ, इहो छा थो चई? हा मंगुल खान, हा, मूंखे ख़बर पई आहे त तो वारो इहो पुट साजिद खान सरदार शाह ज़मान सां गॾिजी रोशनी खे पियो थो ॻोल्हाए। मुड़ुस बुआसे लाटू। दिमाग़ ख़राब थी वियो आहे न मुंहिंजे पुट साजिद खान जो। जॾहिं हुनखे ख़बर आहे त सरदार शाह ज़मान बंगुल खान जो दुश्मन आहे त हुन सां गॾियो थो अचे। वो केॾी महिल साजिद खे नुक़सान ॾेई सघे थो। हाजी शरीफ, इहा मूंखे ख़बर हुई। साजिद केॾी महिल सरदार जे हथां धक खाई सघे थो, पर चरियो आहे साजिद नथो सम्झे। मूं ॾाढो ई सम्झायो थोमास, तूं ॿुधा त मां छा कयां? पर जवान रत छा कजे? जवान रत खे कुझु चजे थो त घर ई छॾे थो वञे। मां बि त इहो ई थो चवणु चाहियां न त आख़िर हुनखे लाचार आहे कहिड़ो जो वते तो नांगनि जे बिरनि में हथ विझंदो? तॾहिं त मूंखे कावड़ आई आहे। हाजी शरीफ, शाह ज़मान खे पूरो पूरो शक आहे
तो उन जी धीअ खे असां ई अगवा करायो। शाह ज़मान सिधो सिधो फोन ते मूंखे चयो हो उन जे करे मुंहिंजो पुटु साजिद बिगड़जी वियो आहे। ऐं शाह ज़मान खे चयईं त तुंहिंजी धीउ खे अगवा करण वारा असां न आहियूं, तोखे साबित करे ॾेखारींदासीं त तुंहिंजी धीउ खे कंहिं अगवा कयो आहे। उन जे करे सरदार शाह ज़मान सां गॾु उन जी धीउ खे बाज़ियाब करण जी कोशिश करे रहियो आहे। पर इहा कोशिश साजिद जे मौत जो सबबु थी सघे थी। मंगुल खान हेॾो होशियार माण्हू आहीं, तोखे छा सम्झायां? नाग नाग थींदो आहे, गिची जो हार कोन थींदो आहे। मां सम्झां थो हाजी शरीफ़, पर सरदार शाह ज़मान खे नीच रखाइण जे लाइ कुझु न कुझु त करणो पवंदो न। इन्हे में सरदार नीच कीअं थींदो? अड़े चरिया, इहा राज़ जी ॻाल्हि आहे। वक़्तु ईंदो त तोखे मां पाण ई ॿुधाईंदुसि। दबू कमदार, सच सच ॿुधाए, सरदार साहब जी न्याणीअ खे कंहिं अगवा कयो आहे? सूबेदार साहब, मूंखे सोराना पक्का त गुलज़ार खे ई ख़बर हूंदी शाह ज़मान जी धीउ जी। ठीकु आहे, तूं गुलज़ार खे फोन करे चओ त पुलिस मूंखे आज़ादु करे छॾियो आहे ऐं इहो चईंसि त मां तोसां मिलणु थो चाहियां। ऐं गुलज़ार तूं किथे आहे? सूबेदार साहब, तव्हांजी वॾी महिरबानी, मूंखे फोन जो न ॻाल्हायांसि। जमादार साहब, नबू कमदार खे फोन ॾियो। Yeah. Please tell me that I can't, that I won't, that I fail, that I'll never make it out, yeah. Please tell me all the bad, never good, fill my head full of every single doubt, yeah. Please say any negative thoughts, I pop off. हेलो गुलज़ार, कहिड़ा हाल अथई? मां त ठीकु आहियां, तूं ॿुधाए? गुलज़ार, मूंखे सूबेदार साहब आज़ादु करे छॾियो आहे, पर हाणे रहण लाइ जॻह ई कान्हे। तो यार तूं ॾस किथे अचां तो वटि? छो बंगुल ॾे न वेंदे या? यार बंगुल वारनि खे छॾ, अकेला सुठा माण्हू आहिनि। ऐं यार तोॾे अचण थो चाहियां न, तूं न ठाहींदे छा मूंखे? ठीकु आहे कमदार नबू, मुंहिंजा दरवाज़ा दोस्तनि जे लाइ खुलियल आहिनि। पुराणे थाक ते हलियो अचु। हल ठीकु आहे, पोइ आउं अचां थो तोॾे, पोइ उते मिलूं था, कचहरी कयूं था वधीक। ठीकु आहे कमदार नबू, अचो। जेतिरो कमु चवाई थो ओतिरो ई कर, वधीक यकीन हाणे थो कर मुंहिंजे साम्हूं। जी बाबर साहब। अस्सलाम वालेकुम बाबर साहब। वालेकुम अस्सलाम। मुंशी जीवड़ा? जी बाबर साहब। अदे मरियात जी ज़मीन जा जेके कागज़ मोट अमानत रखियल आहिनि इन मुतबर जा, उहे खणी अच। शाबाश। शमीर खान, ॻाल्हि ॿुध। तुंहिंजे बाबे ज़मीन धारियुनि माण्हुनि खे खपाए छॾी। शमीर, जॾहिं न मूंखे ख़बर पई तुंहिंजे पीउ मरिया त ग़ैरनि खे पंहिंजे हिसे जी ज़मीन विकिणी रहियो हो, ख़बर अथई? तॾहिं मूं तुंहिंजे पीउ खे सख़्ती सां मना कयमि, हथ वधामांसि त ज़मीन असांजे अबनि ॾाॾनि जी आहे, न खपाए। इहा अमानत आहे, अमानत आहे ईंदड़ नस्ल जी। पर तुंहिंजो पीउ न मुरियो, तो वारो पीउ अंध जे घोड़े ते सुवारो, मजबूरन ज़हर जो ढुक भरे मूं तुंहिंजे पीउ खां उहा ज़मीन ख़रीद कई त जीअं खानदान जी मिल्कियत खानदान वटि रहे, ग़ैरनि वटि न रहे। हाणे मूंखे ॿुधाए मूंखे, छा मूं इहो ग़लति कयो?
जेको कुछ तुझो पी करे रहे हो छा वो सही हो ॿुधाए। साईं इहो त तव्हां ॾाढो सुठो कयो। उन ज़मीन मां जेका ऊपर थे पई उन मां एतिरो हिसो खणा पियो जेतिरे जी मूं ज़मीन ख़रीद कई। बाक़ी सब पैसा तुझे नाले ते बैंक में जमा कराए तो रहे। चो तो तू सगीर है नंढो ॿार है ॿार उनजे टके टके जो हिसाब मुंठी जीवन तोखे ॾींदो। मता तू समझे तो मां तुझो हिस्सो खावा पियो ही ॾींदो हिसाब किताब लिखियो पियो आहे न हिसाब किताब टके टके जो। ऐं अॼु खां पोइ वह ज़मीन जा दस्तावेज़ कागज़ मोड़ अमानत रखियल उहे तोखे ॾींदुसि। अॼु खां पोइ उनजो वारिस तूं आहीं। तूं शमीर तूं हाणे तूं मूंखे ॿुधाए छा इहो मूं सभु कुझु ग़लति कयो? जवाब तूं वठा ॿुधाए। न चाचा साईं मां ईअं कॾहिं चयो त तव्हां ग़लति कयो। तव्हां त उहो कमु कयो आहे जेको कमु फ़रिश्ता कंदा आहिनि उहो कमु तव्हां कयो। शामिर खान ही तुझे साम्हूं जेको शख्स बीठो आहे वो सरदार आहे सतरा जी सरदार शाह ज़मान खान। ऐं रिश्ते में तुझो चाचो भी थे तो ये जो को तुझे सामू सरदार शाह ज़मान बीठो है इन अॼु ॾींहं ताईं कंहिंसां नाजाइज़ी न कई आहे। कंहिं बि यतीम जो को भी हिस्सो ज़मीन जो न खाधो आहे। अचे वठ यह ज़मीन तुझे हिस्से जी हुई मूं वटि अमानत रखियल वटवाई अमानत ज़मीन जा कागज़ जेका तुझे हिस्से जी तोखे मिली हाणे तो वटा जीअं वणे तीअं कर। भले पी वांगुरु उॾाए तुझो पी भी आयाश हो तू भी उन वांगुरु उॾाए न रोकींदुसि मां तोखे। मुझे बाबा साईं मुझे मर्याद बाबा साईं शाह मुराद जो नालो निशान ही खत्म करे छॾ उन जी जगह साख हुई उन जो नालो निशान हो सब खत्म करे छॾ। जीअं वणे वञी तीअं कर खुद मुख्तियार रही मिले न कागज़ पर खुदा के वास्ते मुझे राम कर शबीर तो खटियो मुंह हारायो मुंह पंहिंजी शिकस्त तस्लीम कई मुंह हारायो। मां मुझे शहीद पुट शाहज़ेब जो दुख कीअं बर्दाश्त कयो कीअं पाण खे ज़ब्त कयो कीअं पाण खे सहारो ॾिनो आहे या मूंखे ख़बर अञा हुन दुख मां निकितो ई मसां मथो मूंखे पंहिंजी न्याणी जो दुख मिलियो आहे। मुझा बोला कहिड़ो इख्तियार तो वठी चाचा साईं चल मूंखे मां औलाद वारो आहियां न्याणी जो दुख छा थींदो आहे औलाद वारो हुजी आहे त तोखे ख़बर पए आहे। चाचा साईं इहा कंहिंजी साज़िश आहे। मूंखे कसम आहे ॾाढा शाह मुराद जी क़बर जी मिटीअ जो इहो कमु मां नाहे कयो। को दुश्मन आहे जेको नथो चाहे त असां ॿई गॾु थियूं। चाचा साईं तव्हां सम्झण जी कोशिश कयो
मुझे एतबार कयो, मुझे एतबार क्यों मां बेगुनाह आया। ऐं जेकॾहिं तव्हां समझो था त रोशनी के अगवा करण में मुंहिंजो हथ आहे त न खपे मूंखे ये ज़मीन, न खपनि मूंखे पैसा, ये ज़मीन दौलत कुछ भी न खपे, बस सिर्फ तव्हांजो शफ़क़त भरियो हथ खपे। कोड़ तो ॻाल्हाए, कोड़ो आई ठोके जे ढोंगन खे तुझे कूड़ खे सरदार शाह ज़मान चंगी तरह सुञाणे थो। मूंखे ख़बर आहे, चंगी तरह ख़बर आहे, मुझे इन सिर ते ज़िल्लत जो जेको ताज आहे न, शमीर तो सजायो आहे। तो मुझे इन पेशानी ते बदनामी जो दाग, कारो दाग तो लगायो आहे। तो शमीर तो लगायो आहे बदनामी जो दाग मुझे इन नेड़ ते। गालबत शमीर, गालबत तुझे जिस्म में जेको रत टोड़ी रहियो आहे न, वो बंगुल खान जी भेण जो रत टोड़ी रहियो आहे। वो रत पियो ॻाल्हाए बंगुल जी भेण जो। मुझो पीउ जेको हो शामरात, उन जो रत ईअं न हो, वो रत तुझे जिस्म में डोड़े आ न, तू इन कुत्ते ने हरकत ते न लही आ इन कुत्ते ने हरकत ते। शमीर, मूंखे किथे ईअं लॻंदो आहे त तूं मुझे मर्याद भा शाहजहां जो पुट ही नथो लगी, नहीं तू ने जो पुट। बस चाचा साहिब, बस माफ कजो। मां वधीक तो हींअ बर्दाश्त नथो करे सघां चाचा साहिब। तव्हांजी अखियुनि ते अञा ताईं सरदारी जी पटी बदल आहे। न खपे मूंखे ये तव्हांजी ज़मीन, ये तव्हांजी मिल्कियत। मां नथो चाहियां त तव्हां मुंहिंजो एहसान कयो। खणो ही तव्हां पंहिंजी ज़मीन जा कागज़। समझव कोन समझव? समझी वेंदव चाचा साईं। जा लाश काओ ही कुत्ता। नालो तो सूबेदार सुखियो आई आया डाढो दुखियो। जेकॾहिं न भॼण जी कोशिश करी आ, इन्हीं पंहिंजे हमरा वांगे दूर थी वञी आ। सूबेदार इहो हक़ुलो कंहिंखे थो ॾी। तुंहिंजो इहो लाख बि मुंहिंजो ॾिठल आहे। छा इहा जूणी मोते कमदार नपू हई आ? हीअं ई सम्झ, नपू कमदार तो ते जूणी हई आ। नपू कमदार छा? सूबेदार सुखे जे थाणे में वॾा वॾा तोते वांगे ॿोलींदा। अरे वठी हलो हिनखे, हलो। साहब ईअं न हलंदो, हुकुम कयो त न गीले वठी हलूं। अरे क्या थी हले? हवा में उड़ता जाए मोरा लाल का पटा अधमन का हो जी। हवा में उड़ता जाए मोरा लाल का पटा अधमन का हो जी। अस्सलाम वालेकुम बेगा, अस्सलाम वालेकुम बेगी। मुआ कबूतरा, मुझो नालो बेगी ना, बेबी या बेबी। हाल सागिया हाणे सलामड़ो थियो, हाणे कलामड़ो थिए। ही फरमाइश है दुबई खां। बस कबूतरा, घणो जल्दबाजी न थी। रुगो ट्रैक्टर जे अॻियां टायर पिया था हलनि। ट्रैक्टर किथे आ? अरे हेॾे ट्रैक्टर जे अॻियां टायर कंहिंखे थो चवीं? तव्हां ॿिन्ही खे थो चवां, ॿियो कंहिंखे चवां?
तू रूसी जो टायर ही वरी फीएक्ट जो फिको आ वो ट्रैक्टर हुआ उन्हें जो टायर तुआरी भेण ट्रैक्टर ना है सोरन फीथन वारो टेलर पर बुध तुआरी भेण थ्रेशर थई थ्रेशर सरदार शाह ज़माने हवेली जी भींग पई करे भींग असा पीर एहसान जो बेड़ो बोड़ियो पे आ जाऊं आयो दुश्मन जे दर ते बधण जड़ा मुजी भेण जी गिला न कर दिए डंडो न जाव डंडो थोणी आही भी काट कुमड़स येड़े मुछू दई जण बूथ ते पग पकी वेठवा अरे रे पान के ॾिठो दई जण गरीब जे घर में गुंदड़ो पियो हे जण नडी दिल्ली पईया अच पे भी हलऊं अन्या त मुखे सरदार शाह ज़माने ओता गई सफाई करणी आ अरे उते कुछ कोन मिलंदी बेगा सजियो बरसो बरमा सजी खाई आयो का शय कान तवा वनी पावा चटियो हलिया पे भी हलऊं ई वांदो आ हिने करे असा के भी देर थी वेंदी आऊं आया छड़ो कबूतर केडी मल हिन कपर केडी मल हुन कपर गुटगो कंडन दिया से जगया मुते एतबार कयो